द्रव्यवाचक संज्ञा। द्रव्यवाचक संज्ञा कहे कर मतलब कि जेकर से संज्ञा, जोन संज्ञा शब्द से नापे कर, कोई नापे कर, तौले, नापे या तौले, जैसे हमरे पहले लीटर में नापत या नापत रही, एखनो लीटर में नापी तौली ला, जैसे तराजू में तौली ला, कर बोध होएला नापे तौले जोखे भी, जोखे नापे तौले जोखे, जोखे मतलब जेके हमरे सोना चांदी कैसे बना सकीला, जेके गलाए के बनाए कर जी प्रक्रिया ओके जोखे कहें। तो नापे तौले जोखे कर जहाँ बोध होएला ओके द्रव्यवाचक संज्ञा कहल जाए। जैसे सोना चांदी दूध पानी तेल पीतल तांबा हुई, तांबा कांसा मन, इस सब के नापल जाए भी जा सकेला, तोलल जा सकेला और जोखल भी जा सकेला। तो ई रहे नागपुरी कर संज्ञा रूप जिके हमने देखत रही। आपने मन के क्लास कैसन लागल जरूर कमेंट करब और यही रखिए आपने मन वीडियो के देखते रहो और सपोर्ट करते रहो। नागपुरी कर जो वीडियो मन है ऐसे कि आपने मन देखते रहें और ये वीडियो कैसन लागल जरूर बताओ। और एक चीज है कि बहुत जल्दी हमारे एगो व्याकरण किताब आवत है, नागपुरी व्याकरण, नागपुरी व्याकरण अपने मने के सामने बहुत जल्दी नागपुरी का व्याकरण लाना थी, कमी बेसी जे भी है बहुत जल्द मार्केट में आवी और आपने मन जरूर के एक बार पढ़वाएं, आशीर्वाद देवाएं, कैसन बहन है कमेंट भी करवाएं, ओकर पे देखे कर कोशिश करवाएं, खास करके जो पढ़े लिखे वाले छुआ मन से कर बहुत उपयोगी है और हमके लागल कि अपने मन कर बहुत लाभ ले सके ना, बहुत प्रतियोगिता परीक्षा मन ले भी सहयोग करी और संगे संग जे कॉलेज स्कूल कॉलेज में पढ़ाए ना से खूब सहायता होगी। संगे संग कोई रचना मन लिखे ना, जैसे गीत कविता मन चाहे कहानी मन लिखे ना, तो व्याकरण कर दृष्टि से शब्द मन कर चयन कैसे करे चाहे वो सब के लिए भी बहुत बेनिफिट देवी। तो चलो आवत है अपने मन असरा देखो बहुत जल्दी आवे मार्केट में और अपने मन के देख सके ना। तो आज लागिन इतने, आपने मन की क्लास कर वीडियो कैसन लागल जरूर कमेंट करब और अपने मन से विदा मांगे थी। तब तक लागिन जोहार, नमस्कार, जय हिंद, जय झारखंड।